अरे सारावा मुंह में से तो हमरा गाड़ी आवत रे तोनी खातिर। तोनी से हमार का टीआरपी बढ़ी रे। पीके आर्यन जी जे एह गीत के राइटर रहनी है, उनका साथ भी बहुत सारा न्यूज बनौलस लोग। उनका घरे भी पहुंच के माइंडली टॉर्चर के कारण डिप्रेशन में आके आज उ राइटर जिंदगी और मौत से जूझ रहल बाड़े। पटना हॉस्पिटल में बाड़न उ, और उनकर तबीयत बहुत ज़्यादा खराब बा। जैसे कि हम 4 दिन से आज लगातार कहत रहनी है कि मीडिया वाला लोग तू लोग सुधर जा। आपन पेट पाले खातिर, आपन रोटी सेके खातिर कौनो कदम तू लोग मत उठावो। तो 2-4 गो बारे जा ई कहत रहले हैं कि रोशन राज प्रदुमन परदेसी आपन टीआरपी बढ़ावे के चाहता। अरे सारावा मुंह में से तो हमरा गाड़ी आवत रे तोनी खातिर। तोनी से हमार का टीआरपी बढ़ी रे। तोनी के जानता। मीडिया वाला बनता रसन, जब कोनो काम तोनी के नईखे बचत। मैक्स हॉस्पिटल में है। हाँ, सतीश हलचल जी कमेंट कर रहे हैं। अभी तो मैं आकाश आवारा जी, रोशन भैया, मैं आपको दिल से गुरु मानता हूँ, लव यू भाई। अभी तो मैं सबके कमेंट का रिप्लाई नहीं कर पाऊंगा क्योंकि मैं बहुत दिल से आज नाराज हूँ भाई।